होणहार, भाई होणहार होके रहती, चाहे लाख करो चतुराई। क्या बात है भाई मोना। होणी है बलवान जगत में छह चारों नगाई। अरे होणी है बलवान जगत में भला छह चारों नगाई। अरे होणहार होके रहती, चाहे लाख करो चतुराई। अरे होणी है बलवान जगत में छह चारों नगाई। होणी है बलवान जगत में छह चारों नगाई। क्या बात है उस्तादो। प्रेमी साथियों, बताया कि होणहार होके रहती, चाहे लाख करो चतुराई। होणी है बलवान जगत में, छह चारों ने गाई। छह शास्त्र और चार वेदों ने भी इसका व्याख्यान करा कि होणी सबसे बड़ी बलवान चीज होती है। अगर बात अच्छी लग रही हो तो चाहूंगा एक बार जोरदार ताली मार करके आशीर्वाद दे दें। सुनिए पहले नंबर बात में कवि ने क्या लिखा है। परम आदरणीय हमारे अंकल जी सुरेंद्र जी, वो भी हमारी पार्टी को 50 रुपए से सम्मान कर रहे हैं। सुरेंद्र लैंड, सुरेंद्र ही तो बोल। चलो, कोई दिक्कत हो जाती है, 100, 200, 500 दे करके फिर ठीक कराना है। आइए गुरु जी, किस तरीके से। आहा। अरे होणी आगे पेश चली ना, जिनने ये विश्वास करा, होणी ने सब फेल करे। आहा। अरे ना जग में कोई पास करा। फिर होणी ने सब फेल करे, ना जग में कोई पास करा। अरे राज राम ने, राज राम ने होवे था परे, होणी ने बनवास करा। होणी पहुंची लंका अंदर, दसकंदर का नाश करा। होणी बड़गी लंका अंदर, दसकंदर का नाश करा। और रावण जैसे, रावण जैसे ज्ञानी की रेत में अकल रलाई। अरे होणी है बलवान जगत में, छह चारों ने गाई। होणी है बलवान जगत में, छह चारों ने गाई। क्या बात है उस्तादों की। ओ भाई संजय जी। धर्म युधिष्ठिर को होणी ने एक बार चाल दिखाई थी। जुआ खेलण, जुआ खेलण बैठ गया क्या, मन में बात समाई थी। जुआ खेलण बैठ गया तो मन में बात समाई थी। और पांचों भाई राज जिता, जीती द्रौपद जाई थी। महाभारत के, महाभारत में गारत हो गया, कैसी बाजी बुरी लड़ाई थी। अरे महाभारत में गारत हो गया, बाजी बुरी लड़ाई थी। अरे आपस में कट कट के मर गए रे, आपस में कट कट के मर गए। अरे भाई के भाई, होणहार बलवान जगत में, छह चारों ने गाई। ये होणी है बलवान जगत में, छह चारों ने गाई। समय की मार, इस होणी की मार ऐसे होती है। धर्म युधिष्ठिर धर्म के सच्चे भगत थे। जब होणी ने चाल दिखाई तो जुआ खेलने बैठ जाते हैं। समय संयोग की बात, पांचों भाई जुए में हार जाते हैं। और समय की बात, उस राजा द्रुपद की जाई द्रौपदी को भी जुए में हार जाते हैं, क्योंकि छह शास्त्र और चार वेदों में इसका व्याख्यान करा गया है कि होणी हमेशा बलवान होती है। तीसरी बात राजा नल पे आ जाती है। किस तरीके से कवि ने क्या बता दिया तीसरी बात के अंदर से? अरे कितना बच के भाई, कितना बच के चले मनुष्य पर, होणी चलावे बल पे। खूंटी हार निगलगी थी जब होणी आई नल पे। फिर खूंटी हार निगलगी थी जब आई नल पे। अरे होणी आगे बड़ो बड़ो के पत्थर पड़े अकल पे। होणी नहीं पूरणमल के तेग धरा दी गल पे। अरे होणी नहीं पूरणमल के गल पे। ऋषि महात्मा योगी की रे, ऋषि महात्मा योगी की रे, कोन्या पार बसाई। अरे होणी है बलवान जगत पे, है चारों ने गाई। के होणी है बलवान जगत में, है चारों ने गाई। क्या बात है उस्तादो। प्रेमी साथियों, लास्ट बात के अंदर कवि महोदय ने बताया कि इस होणी के आगे तो आकाश, पृथ्वी, आसमान तक भी हिल जाते हैं। वो भी होणी को मानते हैं कि होणी वास्तविक बलवान होती है। चौथी बात में कवि ने भी अपने बारे में लिखा है। चाहूंगा अगर बात अच्छी लगती रहे तो जोरदार ताली से सम्मान करते रहें। आइए, 4 नंबर बात में क्या लिखा, कैसे? आकाश पृथ्वी होणी आगे, धरा शशि और भान गए। ब्रह्मा विष्णु, ब्रह्मा विष्णु महादेव, होणी ने राज बल मान गए। ब्रह्मा विष्णु होणी ने राज बल मान गए। होणी आई अंग्रेजों पे, छोड़ के हिंदुस्तान गए। होणी आगे, होणी आगे लड्डन सिंह के, बिगड़ ज्ञान और ध्यान गए। अरे होणी आगे लड्डन सिंह के, बिगड़ ज्ञान और ध्यान गए। अरे होणी आगे, रे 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 रे, होणी आगे लड्डन सिंह की, रलगी रे कविताई। होणी है बलवान जगत में, छह चारों ने गाई। के होणी से बलवान जगत में, छह चारों ने गाई। अरे होणहार होके रहती, चाहे लाख करो चतुराई। होणी है बलवान जगत में, छह चारों ने गाई।